अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना ना भूलें। उचली गईल तो शांत भइल हाला एकरा से तंग बट टोला मोहला। उचली गईल तो शांत भइल हाला एकरा से तंग बट टोला मोहला। ई तो सबके बड़ा मत देखो खिस बिया रे नहीं 17 18 19 बिया रे अपना बड़ा के बहिनिया ले 20 बिया रे नहीं 17 18 19 बिया रे अपना बड़ा के बहिनिया ले 20 बिया रे नहीं 17 18 19 बिया रे अपना बड़ा के बहिनिया से 20 बिया रे। महादेव रिकॉर्डिंग स्टूडियो सिवान। देखते सबके ही हो जाले दीवाना अभिल केहू के ना कहले बिया मैंने। देखते सबके ही हो जाले दीवाना अभिल केहू के ना कहले बिया माना। हाँ गौरवले के तनन पटीस बिया रे 30 बिया रे 30 बिया रे नहीं 17 18 19 बिया रे अपना बड़ा के बहिनिया ले 20 बिया रे नहीं 17 18 19 बिया रे अपना बड़ा के बहिनिया से 20 बिया रे नहीं 17 18 19 बिया रे अपना बड़ा के बहिनिया से 20 बिया रे। नहीं देखल के गोर बाकी करिया सिपुल घाटाइल रहले देख रहरिया। नहीं देखल के गोर बाकी करिया मुकेश अभिषेक धरैले रहरिया। देखो पिंटू पीयूष ले तो फीस बिया रे अरे फीस बिया रे नहीं 17 18 19 बिया रे अपना बड़ा के बहिनिया से 20 बिया रे नहीं 17 18 19 बिया रे अपना